हेलो गाइस, नमस्ते, प्रणाम। हम नवीन गुप्ता लोग से एक बात बतावे जातनी जाना तनी लो। हमार पटीदार बैगो सबसे जलनखोर, कहीं जानी आवे नी तो खाली हमार बुराइये करेला। ओकरा से मन उगता जाला, फिर भी जब भी देखे हम लोग कहीं भी जाए ओकर बुराई शुरू। इतना उ जलनखोर पटीदार बा कि वो लोग से हम का बताई। अभी गए है प्रयागराज, तो आज बोल मारती पटीदारा बा कि लोग यहाँ प्रयागराज घूमाता, हमने के यहाँ गाँव में नहीं खींचल जात। बताई लोग ऐसा कहीं पटीदार होला? इतना पटीदार बिया जलनखोर कि वो लोग से हम का बताई। वो लोग सुने तो कब कैसन बिया ऐसा पटीदार हमरा के देख के जले ले। लेकिन का करी गाइस, अपन काम बा करीला, जरेला जरत रहो, ठीक करीला नु गाइस। कमेंट में बताएम लोग।